सब मतलब मन, पहला मतलब गईबीरा कर प्रोक्सीडेक्स लकरा कर आत्मा शांति लगिन हमरे मन विनती कराब। दूसरा मतलब गईबीरा कर आलबिना लकरा कर आत्मा शांति लगिन विनती कराब। तीसरा मतलब गईबीरा पैरिश कर जितना भी गाँव है हर एक परिवार कर आयो आबा भाई बहन लगिन भी हमरे मन विनती कराब। ये भी अर्जी करल जाते जे आयो आबा भाई और बहन मन अपन मतलब लिखवाए खोजे ना, विनती करे खोजे ना, उमन आए के पैरिश में अपन मतलब मन के लिखवाए परवाएं। प्रकाशना ग्रंथ अध्याय 12 वचन संख्या 1 से 3 तक। आकाश में एक महान चिन्ह दिखाई दिया, सूर्य का वस्त्र ओढ़े एक महिला दिखाई पड़ी। उसके पैरों तले चंद्रमा था और उसके सिर पर बाहर 12 नक्षत्रों का मुकुट। वह गर्भवती थी और प्रसव वेदना से पीड़ित होकर चिल्ला रही थी। तब आकाश में एक अन्य चिन्ह दिखाई पड़ा, लाल रंग का एक बहुत बड़ा पंखदार सर्प। उसके 7 सिर थे, 10 सींग थे और हर एक सिर पर एक मुकुट था। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। ख्रिस्त में मोर प्यारे आयो बाबा भाई और बहन मन, आज हमरे मन नोबेना के तीसरा दिन में प्रवेश करा था। आज हमरे मन मनन चिंतन करा मरियम स्वर्ग और दुनिया के महारानी। मरियम स्वर्ग और दुनिया के महारानी। महारानी के हर हमरे मन सोच विचार करे, टीवी में देखे या तो हमरे मन रियलिटी शो में देख रहा एक रानी महल में रहा और ओकर चैरो चतुर्दी ओकर सेना मन रहा और रानी जे आदेश दे ओकर सेना मन कहियो के नहीं नहीं कहे। और एक आदमी जाने महारानी जबरा एक आदेश दिलक नहीं कहल गेला तो मन के दंड देवल जाए। अगर कोई एक राज्य में बेस रानिया है, बेस महारानिया है, तो वहाँ के प्रजा मन के बहुत सुख मिले। लेकिन जेबरा महारानी क्रूर के व्यवहार करे, प्रजा मन के कष्ट देवे, तो वो राज्य वो प्रजा मन पुरानी के बेस नहीं पावे। हमरे मन हमारे भारत देश में देखे बहुत सारे हमारे लीडर मन आगुआ मन वो मन के सुरक्षा लगे घर में या तो बाहर गाड़ी में जाए कर देखा बहुत सारे आर्मी सेना मन के उमन के साथ दे ये लगे कि उमन के सुरक्षा प्रदान कराओ जाओ। और हमारे मंत्री लीडर मन के यह सोच विचार हो कि उमन हमारे देश के भलाई लगे सोचे चाहिए। आज हमरे मन मरियम स्वर्ग और दुनिया के महारानी के रूप में मनन चिंतन करा था। मरियम दुनिया के रानी के बारे सोचा बोले जे बरा मरियम दुनिया में रहा है ना तो के कोनो एक मुकुट मिल रहा है, ना ओकर कोई सेना रहा है, ना कि हो वो आदेश देख पा रहा, लेकिन वो हंगरीन बनला। ईश्वर के आदेश दिला और ईश्वर के आदेश को पालन करना। आया मरियम ईश्वर के मुक्ति कार्य में सहभागी होना। जब यीशु ख्रिस्त अपन मिशन कार्य शुरू करना है काना नगर में, जब अपन ईश्वर के वाक्य का प्रचार करना है और आया मरियम और कर साथ में जब भाई मन रहा है पूछना है कि हमें यीशु ख्रिस्त के देखे खोजाती, तो पर यीशु के जवाब रहे के है कि मोर आयो, के है कि मोर भाई, के है कि मोर बहिन। और आखिरी में हमें देखे पड़े क्रूस के नीचे जब यीशु ख्रीस्त क्रूस का ऊपर मर जात रहा है, एक आयो है के नाते कि बहुत दुख और कष्ट अनुभव हो रहे। शायद हमरे मन बाइबल में पढ़े के नहीं पड़े कितना आंसू बहाए रहा है, लेकिन कर हृदय में बहुत सारे आंसू आयो अपन बेटा लगे बहाए रहा है। लेकिन हमरे मन यह विश्वास करें, जे बेरा आयो मरियम के ई दुनिया में रहते हुए ओकर जीवन काल सिराए गला, ओके ईश्वर शरीर और आत्मा के संगे स्वर्ग ले गया। ओके स्वर्ग में रानी के मुकुट देवल गया। आज के पाठ में हमरे मन सुने पर प्रकाशना ग्रंथ में दो ही चिन्ह संत जोहन देखे। पहला चिन्ह है कि एक महिला गर्भवती है और उके बहुत कष्ट सहे पड़ा है। कष्ट के मारे वो महिला चिल्लात है और कहा जाता है महिला बेर के लुगा पीन और ओकर गोड़ के नीचे चांद है और वो महिला के मुंह में 12 तेल। ये पहला चिन्ह है। दूसरा चिन्ह में हमरे मन देखे के पड़े एक लाल रंग के डेना सांप, ओकर सात ठो मुड़ है और 10 ठो सींग और ये डेना सांप के कहा जाए इल्बिस और यानी शैतान, जे की इंतजार करा थे वो महिला जे बरा ई बेटा के जन्म देवी, कैसे के वो खाए दी या तो नष्ट करी। लेकिन अगर हमरे मन आगे बढ़ा, एकर में कहा जाए कि जे बरा वो नवा जन्मल शिशु जन्मला, ईश्वर के उठाए के अपन सिंहासन वाला ले गया और वो महिला के मरुभूमि में स्थानांतर करल गलन, जहाँ ईश्वर 1260 दिन के खाना योजना कई रहे। एकर अर्थ के हमरे मन तनिक समझे के लगे कोशिश करब। महिला, हमरे मन कैथोलिक पर विश्वास करे, ई महिला आयो मरियम है और वो जे नया जन्मल छुआ यीशु ख्रीस्त है। पुराना व्यवस्था में हमरे मन पढ़ीला, हेवा के कारण से ई दुनिया में पाप सृष्टि होला, लेकिन माँ मरियम जेबरा एक नया छुआ के जन्म दिला, यीशु ख्रीस्त के आशीष कृपा से वो पाप नष्ट कई गया और शैतान जे की इंतजार करत रहे, वो यीशु ख्रीस्त के बालक छुआ के खाए लगे। एकर अर्थ हमरे मन नया व्यवस्था में पढ़े के पड़ीला, हेरोद राजा जे बेरा सुने के पड़ला एक राजा जन्म है, वो नष्ट करे के लगे कोशिश करला, बालक छुआ मन के माइल मोराए के लगे अपन सैनिक मन के आदेश दे और जने बहुत सारे बालक छुआ मन मोर गए, लेकिन यीशु ख्रीस्त और अपन परिवार के ईश्वर दूत के द्वारा बचा। आज के पाठ के यह अर्थ है। मरियम के जीवन के बारे में जब हमारे मन सोची, मरियम एक साधारण स्त्री रही। ईश्वर के ऊपर पूरा पूरी विश्वास करना है, ईश्वर के आदेश के पालन करना है और यीशु क्रिस्त के अपन मुक्ति कार्य में सहभागी रहना, यह हमार विश्वास और भरोसा है। आज हमर लगिन का संदेश? हमरे मन अपन परिवार में हमरे मन मनन चिंतन करा, मरियम के गुण के व्यक्तिगत तौर से और पारिवारिक तौर से के हमरे मन अपना, हमरे मन भी वही आई मरियम के ऊपरे जैसे के शारीरिक तौर से और आत्मिक तौर से के ऊपरे उठाए लेवल गेला, महारानी के मुकुट देवल गेला, हमरे भी वही विश्वास करे कि माँ मरियम के रकम हमरे मन जीवन जिया, भले हमरे भी एक दिन शरीर और आत्मा के संगे ईश्वर के राज्य में हमरे मन प्रवेश करा। यह विश्वास के लेके आयो मरियम के जे हमरे मन स्वर्ग और दुनिया के महारानी कहा थी, हमार जे व्यक्तिगत तौर से, पारिवारिक तौर से जे विनती प्रार्थना है, आयो मरियम के समर्पण करब कि आयो मरियम रानी हुई हमार विनती प्रार्थना के अपन बेटा यीशु से पहुँचावाएं और हमरे मन ईश्वर के आशीष और कृपा के पावे पर। हमरे मन पर विश्वास को मजबूत करते हुए एखन मैं हमरे सब मन के न्योता करो कि हमरे सब मन एखन आयो मरियम के जय जयकार करा। मरियम स्वर्ग दुनिया के महारानी की जय। मरियम स्वर्ग दुनिया के महारानी की जय। मरियम स्वर्ग दुनिया के महारानी की जय। हमार विश्वास के और मजबूत बनाए के लगे एखन हमरे सब मन माँ मरियम के गीत के गवा, सलाम है स्वर्ग के रानी। प्रभु दया कर, प्रभु दया कर, ख्रीस्त हमारी विनती पूरी कर, ख्रीस्त हमारी सुन, ख्रीस्त हमारी विनती पूरी कर। स्वर्ग के पिता परमेश्वर, पुत्र परमेश्वर दुनिया के मुक्तिदाता, हम पर दया कर। पवित्र आत्मा परमेश्वर, पवित्र पितुआई की परमेश्वर, संत मरियम हमारे प्रार्थना कर। ईश्वर की पवित्र माँ, कुमारियों की पवित्र कुंवारी, ख्रीस्त की माता, ईश्वरीय कृपा की माता, अति निर्मल माता, अति शुद्ध माता, कुमारी माता, पवित्र माता, निष्कलंक माता, प्रिय माता, प्रशंसा। दर्शनीय माता, हमारे लिए प्रार्थना कर। सुसमति की माता, हमारे लिए प्रार्थना कर। सृष्टिकर्ता की माता, हमारे लिए प्रार्थना कर। मुक्तिदाता की माता, हमारे लिए प्रार्थना कर। अति सावधान कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। आदरणीय कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। स्तुति योग्य कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। शक्तिमती कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। दयालु कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। धन्य कुंवारी, हमारे लिए प्रार्थना कर। धार्मिकता का आदर्श, हमारे लिए प्रार्थना कर। प्रज्ञा का सिंहासन, हमारे लिए प्रार्थना कर। हमारे अनंत कामों, हमारे लिए प्रार्थना कर। पवित्र आत्मा का मंदिर, हमारे लिए प्रार्थना कर। आदरणीय पात्र, हमारे लिए प्रार्थना कर। भक्ति का उत्तम पात्र, हमारे लिए प्रार्थना कर। आध्यात्मिक दूल्हा, हमारे लिए प्रार्थना कर। दाऊद का गढ़, हमारे लिए प्रार्थना कर। हस्तिदान का गढ़, हमारे लिए प्रार्थना कर। सुवर्ण मंदिर, हमारे लिए प्रार्थना कर। संधि की मंजूषा, हमारे लिए प्रार्थना कर। स्वर्ग का द्वार, हमारे लिए प्रार्थना कर। भोर का तारा, हमारे लिए प्रार्थना कर। रोगियों का स्वास्थ्य, हमारे लिए प्रार्थना कर। पापियों की शरण, हमारे लिए प्रार्थना कर। दुखियों का दिलासा, हमारे लिए प्रार्थना कर। ख्रिस्तियों की सहायता, हमारे लिए प्रार्थना कर। स्वर्गदूतों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। धर्मपुरुषों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। नबियों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। प्रेरितों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। शहीदों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। धर्मवीरों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। कुमारियों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। सब संतों की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। अति पाप महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। स्वर्ग उद्गृहीत महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। अति पवित्र माला की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। शांति की महारानी, हमारे लिए प्रार्थना कर। हे ईश्वर के बेटे जो संसार के पाप लेता है, प्रभु हमें क्षमा कर। हे ईश्वर के बेटे जो संसार के पाप लेता है, प्रभु हमारी सुन। हे ईश्वर के बेटे जो संसार के पाप लेता है, हम पर दया कर। हे ईश्वर की पवित्र माँ, हमारे लिए प्रार्थना कर कि हम ख्रिस्त प्रतिज्ञा के योग्य बन जाएं। हम प्रार्थना करें। हे प्रभु ईश्वर, कृपा करके अपने स्वर्ग से स्वस्थ करने का आनंद प्रदान कर और नित्य कुंवारी मरियम की प्रार्थना द्वारा हमको इस लोक के दुख से मुक्त होकर अनंत सुख भोग मिले, ख्रिस्त हमारे प्रभु के द्वारा। आमीन।